हम मन रखनी माई के दरबार में मन रखना ब्यास लो आइले बा। धीरज बाबू एगो जानी एगो जाना से प्यार कैले बाड़ी आ उ जाना जौन बात हम दूसरा से प्यार कैले बाड़ी इयो करा के मानतारी आ उ दूसरा के मानता। अक्सर हम प्यार में ही देखल जाला कि तू जकरा के मनबा भी अंता उतारा के ना माने। सही सही तू माने ले करे के नु अनकेतवा के उतारा के ना माने कहीं और ही मानता वो माने ला हरे राम के माने ला। प्यार के परिभाषा है जकरा के तू मनबो उतारा के ना माने बैठ के वन के मानत हो। एक दिन लगली कहे अपना सखी से कि सखी ए सखी बड़ खराब बा ओकरा के का हम ना दिहनी औ हमरा के मानते नहीं खे ला जा जो ए सखी का ए सखिया हम जिनकरा के मानी ना नु वो हमरा के ना मानेला। केकरा के मानता ही तब बताओ ना। तोरा के नहीं के मानो मैंने वो करा कोई के कुछ तुझे भूल कर भी ना भूल पाएंगे हम, बस यही एक वादा निभाएंगे हम। मिटा देंगे खुद को भी जहाँ से, लेकिन तेरा नाम दिल से ना मिटा पाएंगे। कबो ना मानी तोरा के जो थोड़ा के अब ना मानी अब ना मानी कहीं जब ते ओकर नाम भूलैबे न करबे तो मानी ना। एक के मुंडा मेरी उम्र दा है मेरी उम्र दा हो रब्बा दिल की ये बातें नहीं जानता हो रब्बा दिल की ये बातें नहीं जानता। ये सखी हद पागल दिल हमार बा हद पागल दिल बा हमार है दिल बा हमार दैवा हो जवन हमरे ही बात नहीं माने हमरे ही बात नहीं माने। हमने लिया है अभी हमरा वो आज कर सास है एक लौता और ससुर मर गए बड़ा अब बीमार हो गए बनारस लेके चल गए बड़ा। हमरा के 200 रुपया पुरस्कार आज मनोज बाबा और एगो कार्यक्रम बिनगावा में दिल बहन 10 दिसंबर के जी जी प्रणाम। ये हमारा पिंटू भगत है बक्सर से कोइलवर तक जितना भी गंगा घाट बा जहाँ रवा सब दाह संस्कार करी ले सब इनके टेंडर है बक्सर से लेके कोइलवर तक। अरे वाह हाँ मुंह में आगी है दे है। हमरा पिंटू भाई बेनवलिया मकान पड़ी
संतोष जी पॉट से आयल बनी 100 रुपए वहाँ के भी देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा ये हई कौन यह कहता अजीत हलचल जी है नो तो ही तो हमें लगा के फोन भी नंबर धन्यवाद रंग बहादुर सिंह कहाँ बैठल बड़ा लोग अरे जय जय होके हमारे होके हमारे हमर न कहल कोरे एगो लड़की पर रात दिन मरे एगो लड़की पर रात दिन मरे फिर लेबा अकेली हमार है अकेली हमार फिर लेबा अकेली हमार है अकेली हमार जिनकी बात की है जय हो जय हो अभी अभी पुरस्कार देनी भाई हमारा मुन्ना टेंट हाउस जी हजारों रुपया पुरस्कार देनी पुलिस मेंस एसोसिएशन उदमानपुर से भगवान नारायण जी राव प्रमोशन हुई 2 बरिस में दरोगा बने के बाद हार्दिक अभिनंदन शुभकामना बा हमनी के दिहल धान कहीं जाए नहीं मोरी के राह खोलले रहता आवागमन शुरू रही बस जहाँ ईटा धैनी के आवागमन बंद हो जाला ओकर फेरा में रही रतो दिनवा हमर छीन लेलस आखी के निनवा ओकर फेरा में रही रतो दिनवा हमर छीन लेलस आखी के निनवा हमर छीन लेलस आखी के निनवा जियल मुश्किल बा हमार जियल मुश्किल बा हमार है मुश्किल बा हमार हो जवन हमरे ही बात नहीं माने भाई हमार धीरज सिंह भाई शैलेंद्र सिंह जी बसंतपुर सैकड़ों रुपया पुरस्कार देनी ए नर्तकी जा हो जा खेला करो जा अभियंता भाई लय नए नए गावो गीत नए गावो
चाकी यूट्यूबर भाई लो आइल बा हाँ कुछ एहू लोग के कमाई हो जाए। बाबू सब लोग के गाना में लोग कहता है शराबी नहीं अध्यक्ष के डांसर जाऊंगी। अच्छा ठीक, अगली बेर ठाकुर साहब हाय देख ली लबर लबर कैले बा, एक दिन धोखा खा जाए। खा जी हाँ। लबर लबर करी तो खाई धोखा, ओह दिन मुंह कर हो जाई चोखा। ओह दिन मुंह कर हो जाई चोखा। बनल बा काटिल हम फोटो वीडियो करा अच्छा भाई उमेश भाई फोटो वीडियोग्राफी के सजन से 1000 रुपया पुरस्कार आई, हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। बनल बाटे कातिल हमार है, कातिल हमार बनल बाटे कातिल हमार है, कातिल हमार। बन जा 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 दौड़ के जाना था गाना पोराता। दैवा हो जवन हमरे ही बात नहीं माने, सोनू संग दिल दैवा हो जवन हमरे ही बात नहीं माने। हेलो जवन हमरे ही बात नहीं माने।